Hello guys, welcome back to my new vlog. आज व्लॉग की शुरुआत करें हम सुबह से और हम सारे हो गए स्कूल में रेडी। पापा भी उठ लिए, हम रेडी हो लिया, बैग टांग रहे, स्कूल में जा हैं। मम्मी धोवै कपड़े, बाहर खड़ी है। दीपक भी अपना बैग बुक टांग लिया। सुबह की राम राम। सुबह के 5 बज चुके, मैं उठ ली थी, भैंसा का कर आई थी, आड़ै ला दी थी रुई, दूध उबल गया और कुकर में बनाएगी हरी सब्जी। इसने मैं काट कूट के निचोड़ के कूटूंगी और धार धूर काढूंगी मैं 6 बजे। इब कुछ नहीं, मैं काढ लूँ एक बार, रुई पूछ लूँ, फिर दिखाऊंगी आपने। रुई बंद करके देखा तो घी नहीं आ रहा था, तो इसमें पड़ेगा थोड़ा गर्म पानी, गर्म पानी गेर कर और मैं निचोड़ लूँगी। बथुआ और सरसों काटी थी, सान रांधा था, उसकी बना ली मैं हरी सब्जी। लहसुन, मिर्च, बथुआ सब क्यूँ कूट दिया था। इब इसमें ला दिया मैंने मक्की के आटे का आलण, और दूध भी आ गया था। ये घी भी काढ़ लूँगी और इसमें आलण भी ला दूँगी, फिर काढ़ के लाऊँगी मैं धार धूर। अरे आलण ला के यार देख दी मैंने, सब्जी रांधूंगी। सारे जा लिए थे स्कूल में, मन्ने ला दी थी मशीन, उनकी रोटी राटी बना कर ना, ये लत्ते तो धो दिए कि मौसम मशीन में पड़े हैं। गेल आ गई थी ठुठी, सारे पानी के भर के भैंस भूस भी नवा दी। अरे मैं पहला नहा लूँ, जो ये लत्ते पड़े हैं इन्हें फिर काढूंगी। और निशु के पापा की भी रोटी घाल भूल आई, ऑफिस की भी जाने की तैयारी है। ये मैं एक बार नहा लूँ, नहाए पाछे लत्ते ना धोऊंगी, फिर नून का काम करूँगी। और का मन्ने सारा कर दिया था, भैंस भूस बाहर बांध दी थी, सामने छोड़ दिया था गोबर। पाथूंगी ऊपर, बाखर इसमें घाल दिया, बेव हो गया, तत्ते पानी घाल लूँगी इसमें, जब बेव। दीक्षा की बोई थी गेहूं की रोटी, और आज बनाई है मैंने मक्की की रोटी और हरी सब्जी। और नून निशु का दादा खान लाग रहा है, बाहर बैठ के ना। पातली बार कमेंट करी थी, कुर्सी दिया करते दादा ने, पर निशु का दादा नीचे ही बैठ कर रोटी खाया कर, कर देता ही। एक आधी बका कर बैठ कर खाट पर, ना तो नीचे बैठ कर रोटी खाया कर। अरे मैं बना लूँ मक्की की रोटी और करूँगी बाद में सारा काम। निशु के दादा ने खा ली थी रोटी, ये मन्ने घाली है अपनी, ये मैं खाऊंगी। और जब करूंगी बाद में सारा काम, पहला लत्ते धोऊंगी, पाछा करूंगी झाड़ू पोछा, बासन कुसन पाछा करूंगी, पहला मैं लत्ते धोऊँ हूँ खाना खा कर ना। लत्ते लत्ते मैंने धो के न सारे सुखा दिए, रह रहे हैं दो लत्ते बस। ये मैं मशीन में तो काढ दूंगी, मशीन साफ सूफ करके एक कने धर दूंगी। यूरेन का हो जाएगा काम सारा। बस ये रह रहे हैं इसमें, ये काढ दूंगी पानी में का। और दीक्षा के दादा के उनमें दूंगी नील और बाकी नुआ सुखा दूंगी। कमरे में कभी मैंने संगवा संगू दिया सारे के खाट खूट और बेड भी। और आज दीपक कर करेंगे जो ये गाटरा की छाती या रह गई थी हमारी, इसका पहला पेंट, और फिर एक दो दिन में आवेंगे इसने और करन आले, जो पूरी तैयार हो जाएगी, जब दिखावेंगे आपने। सिर्फ दीवार दीवारा का होया था, और जो काठ की छात थी उनका तो हो गया था, ये थी गाटर वाली, इनका होया नहीं था, इनका दूसरी, मतलब दूसरे आवेंगे वहाँ करके जावेंगे। बित्ता का कर की से वहाँ सारे का। रसोई का कर दिया सारा काम, बासन कुसन मांज दिए, गैस साफ कर दी, स्लेब साफ कर दिया और पोछा पाछा भी लगा दिया सारे का। दीक्षा और दीपक आ लिए थे स्कूल में, तो स्कूल में तो आए पाछे गाल मार रहा था बुढ़िया के बाला आला। बुढ़िया के बाला करते हैं। और क्या के कहा? कंडी फूलों का है ना। अच्छा, पहला तो बुढ़िया के बाला कहा करते। पहला क्या करते ना? दीपक का हरिया, दीक्षा, अमन ने अपना दिखाई है तू, अमन ने तो पढ़े भी ना है। और तू खा भी गई रे। और मन्ने खा भी लिया है। अमन ने। मन्ने। अमन ने। हाँ। इब अमन पड़ेगी। अच्छा। निशु, तू तो दे दे। यार, दे दे, दे दे, करा हम जा। दे दे, दे। मैं तो इनको गाना करे, फिर अगला। के लाते मैं जा रही थी पहला पड़ोस में सत्संग में, अर इब करूँगी थोड़ा सा न्यार फूस में, ऐसा न बांध गई थी भीतर, अर इब कर दूँ मैं एक बार न्यार, और फिर गेर कै आऊँगी गोबर गाबर, बाखर ला दूँगी। दूध काढूंगी 5:30 बजे ही, वारी देवेगी या तड़के वारी दिया था इसने, तई पहला पानी पै दूँ और फिर रला दूँगी बाखर। शाम का टाइम हो गया, मैं लगी खीर बनाण। आज गाजर मिली नहीं, गाजर पाक बनवा थे, आठम थी आज, तो ये मैं बनाऊँगी खीर और उसमें गेरूँगी के जोए भून रखे हैं। तो गाजर मिली नहीं, इस मारे अब मैं खीरा बना दूँगी। शाम का टाइम हो रहा है, रोटी राटी ये बनाती नहीं। यो चल रहा है बाण भाई का लाड। मारन लग रही है। कितना मारती है, तेरे लाड कर रहे हैं। हाँ, मार रहे हैं, ये लाड कर लगी। अच्छा। दूर हो ले मेरे से। देख लो कितनी मस्ती लाग रही है करण, ऐसे बोल रहा है, दूर हो लो मेरे ते। हैं? क्या? के है? खीर बन के होगी तैयार। अर या काढ दी माता की, और दीपक लग गया खाण। ये खाते नहीं अपनी, ये बैठ लिए, बड़ लिए अपने खाटा में, पड़ लिया ही भी हैं। निशु भी अर नूना मन बैठा है, या देखिया, और दीपक लाग रहा है अपनी। निशु का पापा आया नहीं है इब। अच्छा, दिखाऊंगे। निशु का पापा भी आ लिया था। अमन दीपक आड़े बैठे हैं, देखण लाग रहे थे टीवी। अमन तो पूरे ध्यान ते देखा है, हैं? आज तो पूरी घूमा मैं। और दीक्षा सो गई अपने, निशु आड़े पड़ी है मेरी खाट पर, खड़ी हो मेरी खाट पर तो। ताप चढ़ रहा है, ऐसा थोड़ी ना। मेरे फोन में ताप चढ़ रहा है तो इसका मतलब नू थोड़ी है, गोली ले ले और। ताप चढ़ रहा है तेरे, चढ़ रहा है, हमारे क्यों चढ़ रहा ताप? हाँ, गोली ले ले और। आई। दो सुए लागे हैं, गोली लगे के नहीं खा गए? हाँ। वाह गे। अच्छा, मन्ने तो बेरा ही नहीं। इब तो उतर लिया, उठ ले इब तो। आए, इब तो उठ रहा, उतर रहा है। उठ रहा। उतर रहा है इब तो बुखार। किसका? निशु का। निशु का। दो सुए लागे पा। बुखार चढ़ रहा था छोरी का। अत्ता भाई तेरा पापा नए चश्मे लिया, देख लो। अच्छा, तू नहीं ला रही नए चश्मे, देख लो। मैं भी ला रही हूँ। देख लो, मैं ला रही हूँ। मम्मी के सिल्वर के ला रहा ना, अपने गोल्ड के। हाँ, नहीं। दिखते ही गोल्ड के हैं। अरे दीपक देख, क्यों कर ध्यान ते देख के चश्मे ने। मैंने वो देख लियो एक बार। कल पापा ने कहा था ना। हाँ। अरे वो मम्मी ने देखी और मम्मी ने चश्मे लगा रही है, दिखाइए वहाँ। मम्मी ने चश्मे तार दिए हैं। मम्मी नहीं लाया करती चश्मे अपने। हाय हाय, शर्मा गई क्या? फोन काट दी, मम्मी आ गई का? उई, शर्मा गई का? इसी के साथ ब्लॉग को करते हैं यहीं पर ख़त्म। ब्लॉग अच्छा लगा हो तो लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करना ना भूले। और निशु का चढ़ रहा था बुखार, निशु का उतर गया ही वो। ए निशु, और सभी ना गुड नाइट, राम राम कर दे निशु, राम राम, राम।